केते रापलु हेत्र रापी हाँ केंथरे एदे इथरे एदे इने यार देखी तो केंती लागुचे पुआ टेस्ट टेस्ट ये कर दे तो हाँ काय ना आता यार दिए देखी दे तो हाय कर दे देखी ना यारे देखी कि ना हाय कर केंती कि ना हाथ बाटे गुगुल अंदी ना हाय बोल दे यारे देखी तो एक गुणो काय ना करूचे एटा काम कर हाँ काम कर ना काय ना घिचुचे घातली ना हरा बिला घातली बिला तो सोमवार बिला याडे ठीक है याडे इपटो आड़े हाँ हाँ इपटो आड़े देखी ने एंता है जाउदी हाँ इपटो आड़े दे कर दे अथा है गलु काय नाही टाकला फेर हे दे मात्र रापी तो पुआ
ରାପି ରାପଲୁ କାଇଁ ନା ହେଇଗଲା ଦେଖା ଆଁ କାଇଁ ନା ହେଇଗଲା ଲାଗିଗଲା